ले रपी दे अड़न, अड़ंगे छोड़ दे फालतू। और तो बात मान ले, सारी समझ में आ गई। छोरा भी तू देख आया, घर भी पसंद आ गया तेरे भी। तो ये बात क्यों कर बेटा, ये रपिये आली बात पसंद कोन्या आ रही मेरा। मेरी तो कोई कदर ही कोन्या इस घर में, ना इतनी बात सुनी जाती अर ना मानी जाती, तो मन्ने तो कहनी ए बंद कर राखी है। पर ये पीछे जो खाडे खोद दिए वे तो बुरोगे। बता। माँ का एक बार यो हाथ डट जा दिखा। हाँ, डट गया, लो। क्यों पे ध्यान तो ही नहीं मरेगा मेरे लिए बात ना, कोनी रो, बता दे। मने एक बात बताओ, थम तो नू कहो इतना जुगाड़ कोन्या, मोटे के ब्याह खातर रपिये कोन्या, अर माँ भी मेरे ते याही बात कहे है। अब टूम बनवाना भी कोन्या, तेरे बराबर की टूम भी कोन कर सकते मोटे की बहू की, उसमें तै भी तेरी ए काढनी पड़ेंगी। फिर ये इतना खर्चा। इतनी बात क्यों घुमाओ? ये टॉपिक। इतनी बात इसलिए घुमाऊं हूँ, तो ये बाहणा ताईं इतना खर्चा करना, रुपये कित तै आ रहे हैं? कदे इनती नाइट सूट लेके दो हो, वे भालू बरगे लत्ते पहरे बिना नींद कोनी आंदी के? अक जाडा हमने ना लागता। एक तो आराम तै बोल। इतना बोलण की जरूरत ना है, के तो थम मेरी सुन लो ना, मैं उन तै डायरेक्ट बात करूंगी, सीधे तरीके तै समझाऊंगी फिर। पहले तो जो तन्ने बात बताऊं ना, वो ध्यान तै सुन ले एक बार। ना तो देख उनका भाई, ठीक सै, नू ना करे, सांस ना ले, एक बार सुन ले पूरी बात। चाचा दारू पीवे, ठीक है, ये वो मौसी है, सागी बाहण होगी माँ की। के फर्क सै, नू मान ले, सागी बराबर है बाहण मेरी तो, समझे तो, मानना है। ये मन्ने मैं नहीं लेके तो कौन लेके दिया, तू बता। तो के बात, फिर मैं पड़ोसियां का गेट खुड़काऊं? अरे मैं ले दूंगा, तो नाटू थोड़ी हूँ, तू बता दे यार, तेरा तो ले दूंगा। मेरा तो मन ही ना मानता, क्यों मन्ने दिखा है घर के हालात के हैं, जी ना करता मेरा कि मैं कहण तै कि मन्ने यो चीज ल्याके दो, वो चीज ल्याके दो। तो मैं कोई मैं बिजली ना पड़े, 1000-2000 में मंगा लिया कर सूट, ठीक सै? 1000-2000 ये चार पांच बार करके लगाओ महीने के, और फिर साल के जोड़ो, कितने बने? महीना में इतने कोई ना मंगाओ यार। यार, रोज दिन थमने उन तो सूट ल्याके दिए हैं, वे भी 1300-1300 रुपया के आए दोनों सूट। और फिर ये ल्या दिए थमने भालू बरगे लत्ते, ये पहनने के लक्षण है इनके? अरे 2 महीने हो गए इन बातां ने, पागल हो रही है। 2 महीने हो लिए? हाँ, थोड़ा सांस भी ले लिया। मन्ने इतना चलाने की जरूरत ना है। ये इतनी बड़ी बड़ी खागड़ी हो रही, बालक तो रह कोन रही। इनने भी नू सोचनी चाहिए कि मेरे भाई का के ब्योंत है, के ना, हम किन चीजां की डिमांड करां, किन की नहीं। बालक सही बे, ठीक, ब्याह पाछे समझदार हो जाएंगी। और उनने के नौकरी का बेचारे ले हमने ल्या दे कि मैं अपनी मर्जी तै ल्या के दूँ हूँ। वो तो मन्ने बेरा है ना, कौन ल्या के दे है, कौन कान भरे है। आधी फीस भी थम भरो हो। और वो चाचा दारू पिए पड़्या रहे, वो हांडे जा, उसने भी समझा सको थम, अक दारू ना पिया कर ना। वा चाची कहंदी कि मैं क्यों दिखे है ना आगा आगा करण आला है, चाहे वो मरो और चाहे जीवो। सबेरे पहले कलेश ना करे, तेरी जान में कहीं ना चाचा। मेरी बात सुन लो, जितना मैं बर्दाश्त करण लाग रही हूँ ना, इतना कोई लुगाई बर्दाश्त ना करे। लुगाई अपने घर में सुई का भी नुकसान कोनी होने दे, समझ गया? कोई बात नहीं, के घर दूसरा कोनी, सागी मौसी है, सागी चाचा। कितना हो गया एक के घर? यार तू सागी मौसी है, सागी चाचा है। तू सुना नहीं देगी किलकी मार मार के ना देगी। आगे तो करियो तो इसा काम, फिर मैं बताऊंगी। आगे तो करियो इसा काम। बेहूदी होई रही सबेरे पहले। काम की बात को करनी, ये बात ठा के ले आओगी। देख्या राखी, सुनी इसकी। देख, भाई किमे ल्या के देवे, तो इसका भाभी सहण कोना, और खुद धोरे तै किमे ल्या के ना देवे। या तो घणी घर जोड़ा बहू आ गई। और अरे बेबे, के कह सके है इसने भी, अपना बाबू ए काम का कोना। सही। जब बाबू काम का हो, तो भाई ने भी किमे लेने की जरूरत ना हो। और फिर भाई तो हमके कहवे है, भाई तो अपने आप ला के देवे है। अरे इब उसने देखे है, तो ल्या के देवे है। इब के कहवां, इसने भी ना समझा सकते। इब अपन ने जो चाहिए होगा, अपन भाई तै तो कहवांगे। बता किसी आग लाग गई भाभी के कहते। बेबे, इसका तो नू लागेगी। असल में इसके आदमी की कमाई होगी ना, और इसने नू ना बेरा, इसका आदमी होने तै पहले ही हमारा भाई था। सही कह बेबे, अगर हमारा सगा भाई होता तो क्यां ना इतनी सुननी पड़ती इनकी। कोई ना बेबे, सगा तै भी घाट कोना, आप तो माने हाँ इसने। भाई भी सही है, ठीक सै, या है बेरा ना किसी आ रही है चंडाली। चंडाली। तो ये चक्कर है, ज्यादा तेज लगी मन्ने। कोई बात ना, और बच रही थोड़ी, बाद में पी लूंगा। अरे पड़ू कहाँ के मैं, ना पड़ू तो भाई। रात तेरी है। देख के शर्म भाज रही सै इसकी, हैं? शर्म तो कोनी आवे इसने। अच्छा, शर्म भी मन्ने आवेगी, हैं? ये बोलण आई बेरा ने। सारी रात ही धक्के खाओ था, हम तो लट्टू चढ़ छोड़ दिए, रोटी बासी होगी। तेरे टुक्का की बाट कौन देखे था बावली? सत्यानाशी, टुक्कर गए, तन्ने तो पानी भी नहीं मिला इस घर में, इसे काम करे तू। अरे तू फालतू ना बोल। एक बात बता, मैं मेरे यार के छोरा ब्याह में जा रहा था, बढ़िया बढ़िया माल खाया। हाँ, माल खान गया सै। यो देख ले, सत्यानाशी सारा बेइज्जती करवांदा हांडा। अरे पैंट भरी देख गोबर की। हाँ। इसने कोनी शर्म आवे, इसने मेरे दाऊ करम फोड़ दिए बेईमान ने। बाहण ने समझा ले ना इसका तो। समझा राखी है। टांगां हाथ तोड़ दूंगा इसका ना। कदे ना तोड़े। हाँ, दोनों बाहण हो के इकट्ठी बकवास करना है। इसकी रैली देख, हाँ। के का घम होला। हाँ। शर्म कोनी आ तन्ने। बोल। सीढ़ी लगाणी सै। मोल लड़ा का कर्जा ले रखे हमने। बेशरम। बेशरम। बेलिहाज। ए, तेरी मैं इज्जत करूँ हूँ थोड़ी सी। बड़ी सै तू थोड़ी सी। हाँ। या तो इज्जत करूँ हूँ। मर जा पड़ेगा यो। नू भी ना उठायो मेरे पे तो। करम फोड़ दिए मेरे। छेड़ो। सत्यानाशी, लोग देखो खड़े खड़े। पड़ जाऊ रे। चुप। करम फोड़ दिए तो लोग देखो। मर जा रे। लोगों अरे दुनिया छातां पर चढ़ चढ़ कर देखो सै। देखण दे लोगों ने। मर जा क्यों ना? मन्ने की लोगों से के लेना है? शर्म कोनी आवे। फालतू नहीं बोल रही। अरे मेरी दारू फेंक दी तो मैं बताऊंगा तुम्हें, सुन गई? इसका तो बहुत बहुत, इसका सच कोई ना, सुनना तो मैं देखूंगा, देखिए। ए, बिरमती, ए। मैं जानता है। रहण दे बेबे। बता दे ना, अब बकवास करी तो। चुप कर ले भीमला। रहण दे। कोई संग अंदर आ। मर जा, मर जा। नौ बाण एक सी है चोरटी। कबूल कर दे। मरा भी कोनी, रांड भी कोनी कते। आज बड़न दे। बता, के सुख सै इनका? एक बहू रही, दो छोरी रही, दो माँ रही, फिर भी परवीन, तू चाह बनावे है? और के करूं? क्यों, ये लुगाई आले काम बहुत पसंद सै बेटा, तेरी भाभी ने कह दे रे। हाँ, भाभी ने कह दे, तेरे ती बना कर जब नहीं दे सकती एक कप। फिर क्या हो गया? दिखा कोनी थे घर में, देवर भी है। तू परण जा रहा था? आज जा रहा था परण, बसरी मांग। तेरा गैल गैल हांडा के वा कपड़े ले के मैं, वो दो दो छोरी करण लाग रही, वह कौन सुने? गलत बात है बेटा तेरी, आगत आगत सबका काम करे है वा, और तेरे कपड़े धोवे, प्रेस करे, के काम कोनी कर दी? हाँ, तन्ने तो टाइम पे मिल जा है, तू तो मेरे लेवेगी उसकी। लेव ना के करूं, सब ने देवे टाइम पे, वा करके ना आगत आगे। हाँ, ठीक। न्यू ए हो रहा ड्राम सा तू। हो ही रहा हूँ मैं तो। कुलदीप रे। भाई, किते लपेट लपेट दे इसने। इब कद करेगा इसका रिश्ता? तो मैं करूंगा कि माँ? मैं करूंगा। तुम देख लो को छोरी। भाई। तो देखिए मुंडा मुक रहा है, मैं तो कह ली कई बार करा ले भाई ब्याह। भाई बेटे है बोले, मैं तो आप बना लो, मन की जरूरत कोनी। हाँ, जरूरत कोनी, इसने कह दी और तने मान ली। आगे इसका ब्याह भी ना होगा, जब तो पेट छोड़ने ला रहे हो। कोई मोल भी ना होगी। ना, ना। भाई, कहूँ को छोरी देख ले, मौसी ने कह दे। देख ले, मौसी माँ के देखेगी, तेरा बाप होंदा तो देख लेंदा, एक वो बेवड़ा दारू पिए पड़्या रहे है, तन्ने देखना पड़ेगा। चाचा ने तो छोड़ दे। फिर? चलो कोई बात ना। तेरी बुआ धोरे फोन कर दे, फूफा ने कह दे, मामा ने कह दे, किसे ने तो कह। कह दे, करवा दे, दे। चाय पीनी है? रहने दे, तू मान दे। तेरे हुड पे मारूंगी दादरे बाड़, सारा दिन सारा दूध की आता कर दे सै। काम के तीन बार चाय चाहिए दिन में। हाँ। एक एक कप बनाई, मैंने भी फालतू ना बनाई के दोनों। 4 किलो दूध सारा दिन चाय में जा सै। एक एक कप चाय बनाई, चलेगा। हाँ। ले आ कर दे। तो इसमें तो दूं आधी। एक बात बताऊं, न्यू कह है, आके मन्ने कोनी बनांदी, मेरे खातर कोनी बनांदी। यो न्यारा दो कप नहीं पी लेना, इतना इसका सब्र ना आवे। वो देवे एक कप चा। कोई बात ना, बना दे माँ। क्या तो छोरी देख फिर भी इसमें मीटर में बिल आवे है के? अपना आप बना के प्या करेगी ना। हाँ, प्या देश का खावा सै। जिसी तन्ने प्यावा, इसी मन्ने प्यावेगी। तू सकड़ मकड़ ला, मैं सूं काजू कतली, तू सकड़ मकड़ ला, मैं सूं काजू हाँ। कतली। भाभी बेरा काजू कतली का। क्या होया भाभी? क्या खातर मंगवाया था यो फोन थमने? ये ढूंगे मटकाण ताई? हैं? तो भाभी सब बनावे, रीलें तो बनावे है। सब पढ़े भी है, पढ़ पढ़ के ऊंची ऊंची पोस्ट पर नौकरी भी लाग रही है, वो ना दिखती के थमने? तो भाभी पढ़ाई के टाइम पे पढ़ाई भी करे है, सारा दिन वो थोड़ी ना रील बनाए जा है, पढ़े भी है। अरे पढ़ के आए थे भाभी हम नीचे तो ऊपर। रील बनाण खातर है? तो भाभी एक आधा दिन बना ले तो क्या हो जाएगा? शर्म कर लो थोड़ी बहुत, थोड़ी बहुत तो शर्म कर लो कम से कम। अरे एक बात बताओ, ये लत्ते तेरे ती तेरे भाई ने क्यों ल्या के दिए थे? किते आवा जावे, कोई ब्याह शादी हो तो पहर ले तू। तू घर में ही सिंगरी हांडे, अरे कोई फैशन शो थोड़ी है। भाभी, सिंगरन ने के मन्ने मांग टिक्के भर लिए? वो ही सिंगरना ना होंदा, मांग टिक्के तो मन्ने भी भर रखे हैं, पर मेरे लतड़े देख। तो भाभी, इनमें के कमी है? जाड्डा के लत्ते हैं तो जाड्डे में पहरे जाएंगे। पहरे ओढ़ा तो जाओगा ये भाभी। के बात, आगे कोई बार त्योहार होगा, फिर लांग काट के खड़ी हो जाओगी। अगली फिर लत्ते लेके दे भाई म्हारे पे, फिर कोन्या। तो भाभी, हम भाई ने तो कहांगे इब। अरे भाई तो हम ना कहते, भाई अपना आप ला के देवे। वो सागी भाई कोन्या थारा। और चल छोड़ इस बात ने भी, प्यार प्रेम है, सागी बरगा ए है। फिर बाण अपने भाई का ब्योंत देख्या करे, अक म्हारे भाई का ब्योंत किसा है अर किसा नहीं। के थारे लत्ते कपड़्या का ही खर्चा है, आगे और कुछ भी कोन्या, कुछ भी कोन करना क्या हमने? भाभी, सारी हाण पाछे भी मत लाग्या कर, पूरे दिन पाछे लागी रहे, इब नू, इब नू, मेरे भाई ने भी सिखाए जा। के गोली मार दी है मन्ने थारे? थारे भाई ने सिखाऊं ना, तो कितना ना था ये माची हांडो। काल भी सिखावे थी भाभी, रहण दे। सिखाऊं के थी? इब अपने घर बचाण ने कोई शिक्षा भी ना दूं के? वहां लुटाण दूं के? भाई ने सिखाओ थी। कोई ना बेबे, छोड़। इब दूसरे घर बार की कोनी होई, हो जाओगी ना, उस दिन बताऊंगी। कोई ना भाभी, आगे तो ध्यान रख लेंगे हम, कोना कहवां हम भाई तै किमे भी। ना, डटो तो के हो थम, आदत तो मजबूर हो रही हो, कहो तो की है, पर थोड़ा लिमिट में, लिमिट होया कर हर चीज की। ठीक है भाभी। सारी उम्र का नाम ना थारा यो लेणा देणा, इब इब का कोन्या। मरोगी जब तक उरा तै जागा, उरा तै ओड्डो पहरोगी, तो उस जोगा हमने छोड़ो भी। तो भाभी जित रह्या जावगा, उड़े ओड्डे पहरे भी जावगा। तो मैं कद नाटू बुआ, फिर किमे बात होया करे, किमे कारण ठिच्चा होया करे, थम तो बाहों की तै सिंगर के खड़ी हो जाओ। इब इन लत्या का तू इब नाश ठा दे है, दोबारा पहरे भी ना गी तू इनने। तो भाभी भी ला के दिए थे, मैं सोची पहर के देख लूं एक बार। पहर के देख लूं। पकड़ो इनने। शर्म ना आंदी। कुलदीप, के कर ला रे बेटा? पानी पिया है मौसी। ताता कर ले रे, जाडा कितना हो रहा है, फिर नु कहा मेरा खांसी होगी। एक एक घूंट पीना था, के कह दी? नु कहूँ थी बेटा, तेरी माँ नु कह थी परवीन के रिश्ते की कर ल्यो किते, फिर मने कंध्यानी तो शर्म आवे से, एक बात और कहना चाहूँ मैं। बता मौसी, के बात है, मेरे ते के शर्माना था? नु ही करूँ थी बेटा, तेरे चाचा का तो तन्ने बेरा से, पी हांडे से, अरे गोझ में पौआ कर रहा, इतनी शर्म आई मोहल्ला आला की। मने सोचू थी बेबे के पीले हाथ हो जां दोनों के, और फिर निस्ताई हो जा बेटा, मैं नू चाहूँ थी। और मैं लुगाई किस जाऊँ, और तू फिर भी छोरा में बैठे से बेटा, और चाचा ताऊआं में ही बैठे से, घणे ही बैठे से तेरे धोरे। कोई ना, मैं बात कर लूँ मौसी, टेंशन ना ले, देख लेंगे कोई बढ़िया रिश्ता। एक घर में दोनों मिलगे छोरे और बढ़िया हो जाएगा। एक घर में ही देख ले बेटा। कम खर्चा में सज जाएगी। हाँ, कम। और भाई, तू करिए, मैं तो माता रानी ते हाथ जोड़ू। हाथ क्यों जोड़े मौसी तू, कोई बात नहीं। तो मेरी तो भाण ए से, कोई दूसरी थोड़ी से। और वो तो एक दिन भी सत्यानाशी नू कोनी कहे, अक छोरी ब्याहण आली होली, कदे भी नू कोनी कहे। कोई ना, बाकी एक बार दो ना मौसी, एक बार जिक्र करिए, बाकी चाचा कर दो, ठीक से? ठीक से बेटा। हाँ, बाकी मैं भी देखूँ, हैं? पाड़न बाजे से, सिर में ईंट मारेगा, मैं कहंदी। हाँ, बस होक्का पी लिया, दारू पी ली, किते बैठ जा जाके, इसने कोई चिंता नहीं इस आदमी ने। क्या की चिंता करूंगा? अच्छा, छोरी सिर पै जा से, तने चिंता कोनी, ब्याह थ्या दूं और कोई छोरा देख ले। एक बात बताओ ना, यो गाम ब्याह की जगह के? मेरी छोरियां ने मैं ब्याहूंगा। खामखां कलेश कर रही से। मेरी छोरी हीरे वर्गी हैं दोनों, भाजगी ले जाएंगे आप पे चुन्नी उड़ा की। भाज के कोन ले जा, जब ना ब्याह होगा ना, ये भाज जाएंगी, या बताऊं तने। जान बेवदी, तन्ने तो ये बात आवे से, सुन के सुन का डमना रहे कोनी, तेरी शकल से ना उसी बात लगाड़े से तू। हाँ, मन्ने तो रात नींद कोनी आवे, बराबर की बेटी हो रही। और वो देख परवीन और का रिश्ता करण लाग रहे से, वो छोरे से, लेकिन तन्ने छोरियां चिंता कोनी। कोई बात कोनी, टेंशन लेने की जरूरत ना, धूम धड़ाके से ब्याह करूंगा मेरे बेटियां का, देखते रह जाएंगे लोग। कद करेगा? तो टेम घड़ी आओगी, भगवान ने लिख रखा दो दिन। अच्छा, तेरे खातर चाल के आओगी टेम घड़ी, तेरी गोद में घलेगी उरे, और लिख के दे के जागा भगवान। छोरियां का भाग का अपना आप हो जाया करे, ना टेंशन ले तू। घणे देखे हैं मैंने लोग इसे। 5 बजे ने दारू आला कानी भाज्या ने, 5 बजे ने दारू आला कानी भाज्या ने, यो एक काम से तने। बस, तने तो दारू का बहाना है, हैं, और किमे तो बात आवे कोनी। अरे दो पैग ले लूं तो क्या जुल्म हो गया? तू जहर ले ले, मर जा, रांद कट जा तेरी। क्यों मर जाऊं मैं? रांद तेरी कटेगी पहला। अच्छा। मैं तो नू ए काचे काटूंगा, सुन गई मेरी बात? तै तो नू जाणा इसकी माँ मर जा, छोरी नू ही हांडी जा। हांडी जा। हाँ। तेरे भरोसे है छोरी। पी ले चा, ये बना के प्याऊंगी तने। ना प्याओ नहीं, पैग मारूंगा, जागी ठेका आले बाट देखे मेरी तो। ए, आ गई अड़े सुगले मुंह वाली। कोई फ्रिज में खीरा देखो, ना उड़े पीसे लागे खामखां। एक पौवा खातर बतेरा है खीरा, ओ तेरी गाड़ देखी मैं कोनी। हद कर दी भाई। चाचा। हाँ भाई, बोल। के ढंग? ढंग तो ठीक है। 1000-2000 रुपये पड़ेंगे एक बार। 1000-2000 रुपये? हाँ। भाई, 1000 रुपये पड़े हैं मेरे पे तो, लेकिन ठेका आले की उधार घणी हो रही भाई, मन्ने मेरी दुआई कोन देगा वो, तने बेरा है। मन्ने शरीर का नाश करे चाचा, सारी जिंदगी होगी पींदे पींदे, थू ही लिकड़ गई किधर है। या बात तेरा दादा भी कहंदा कहंदा मर गया, दारू कोन छूटी भाई मेरी, और ना छूटे, किमे कहण का फायदा कोनी। वो थारी बोड़िया ने जाना था किते रिश्तेदारी में, मैं एक आध दिन में आओगी, तनख्वाह तो दे दूँ उल्टे। भाई, फालतू हो तो दे दूँ मैं, मेरे पास 1000 रुपये पड़े, बता दिए मन्ने। ठेका आला उधार ना दूंगा तो आगे मन्ने कोन देगा किमे वो। हाँ, पीनी जरूरी है, सही कह चाचा। दिक्कत है। पाछे कुलदीप, मैं नाटूं कोन, तन्ने बेरा। कोई ना चाचा, ठीक सै, कोई बात नहीं। मैं फजूल आ जाए, तड़के पहले नौकरी करण लाग रहा, कदे न्यू कोन के ले 100 रुपया पवा लिया। बेटी, ले ये सूखे सूखे तो ला दिए सारे, और जो आले सै ना, ये फेर ला जाऊंगी एक दिन आके। ठीक सै माँ, ला दिए तो। और ये गावड़ी ने ना खोल्या करो, इब यो डटे ना रहा, देखियो। हाँ, भाग रहा सै। के तो इसने भी गैल दबा दिया करो। ठीक है बेटी, कोई बांध लेगा। हाँ, बांध लेगा। वो आवे किसे काबू में। ये पानी न्यू आया हो जाएगा, मड़ा पे पी लेगी ये बाछी। इतना तो ताजा ही पानी आ जाएगा माँ, क्यों घाम में धरा है इसने, फेर प्या जाऊंगी आके। ए बेटी, मैंने न्यू सोची जाड्डे में फेर हाथ देगी पानी में। कोई ना, ताजा ही प्या जाऊंगी। और डटे ना रहा। तैं मैं तैयार भी ना हुई है, मेरे तरफ ही हाथ सवेरे उठते डंडा दे दिया, तो पी ले दे। जाऊं कोन्या मैं फिर, तैयार क्यां तै होना था। जाऊं क्यों ना फिर भी? क्यां तै बेटा, जाइए। माँ, मन्ने कही तो थी तेरे तै। इब ना, रहण दो इन्ने तो। क्यों? और के तो। अरे तो बेहुदी सै के, सवेरे पहले जाके मांग के ले आओ नरेश पे। मांग के तो ले आए हो, पर बिना मतलब का कर्जा होया है। मैं न्यू सोचूं माँ, जाऊंगी, थोड़ा खर्चा लागेगा। अर इसा जाना जरूरी भी कोन्या। उनने भी दाव बेरा डांगर ढोरां का काम, आजकल कड़े फुर्सत लागे, जाड्डा का टेम। 2000 में बिजली पड़े है, आना जाना भी ना कोना होगा के? क्यों ना पड़े 1000-2000 में बिजली? यो 2000 बिना बात का कर्जा है ना, अगले के उल्टे पकड़ाए हो। बेटी, सारी सोचा मन्ने बेरा है। कोई बात ना बेटी, खर्चा तो होया है, कर्जा आया। माँ, समझो बात ना, सारी बाण बेटी आई पाऊंगी। और 10-10 रुपये आजकल के दे, 50-50 तो दे कम तै कम। इन 1000 में भी कौन सरेगा? इसने तो इबे रण कर दे, करोड़पति बन के, अरे जुड़ जाए आगे। हाय माँ, जोड़े जाड़े किम्मे कोन लिया राखे छोरे के, एक बात है, एक जोड़ा लेके चली जाऊं क्यों उड़े? 500 रुपये हाथ में दिया ये बेटी, जोड़े आ जा उसमें। माँ, आप फिर चाल पड़ांगे, कह देंगे भाई फुर्सत कोन लागी प्रोग्राम पे। भाई छोरा ते तो दे के आने, दियांगे 500 रुपये। ठीक सै। समझो आप बात रे। आजा माँ। हाँ। के करा, कितनी सोचा है। लक्ष्मी का फोन आया था, वा न्यू कहती उरे कोई गणेश साड़ी सेंटर है, उस पर काम है, 9000 रुपये दे देंगे, साड़ी साड़ी दिखानी है। भाई। तो वो अपना घर का काम कर लेना, लगवाए दिया तुम साड़ी सेंटर में। कित जा रहे थे? क्या बात है? कुछ ना भाई, वो मेरी फ्रेंड का बर्थडे है आज, किमे रपिये दे दे, गिफ्ट गाफ्ट लेके जाना। अच्छा, अच्छा। हाँ। और भाई, कितनी देर तक बाट देखे थे हम। सुनो, फ्रेंडा के बर्थडे पर कोई वे थारा हार झार ले कोन घाल के जा रही उरे। थमने भी कोई राणी हार गिफ्ट करे है, गिफ्ट करांगे। ऊ चली जाओ, केक खाए, रोटी खाए, बात खत्म। ना भाभी, नू ना जाया जा। भाई, तू दे दे जल्दी तावड़ा रुपये। अरे नु। पागल हो रही हो तम? देखो, 2000 रुपये। पागल हो रहे हो के? उरन पकड़ाए रुपये। अरे। बेशरम, जब हाथ में खड़ी हो जाएगी। तो दिमाग खराब हो रहा है के? दिमाग खराब क्यों होता? 2000 रुपये पकड़ा दिया, ले जा गिफ्ट बांटिया। अरे, तेरा होया दिमाग खराब तो, बहू तो जलवा की भी टाल कर दी, अक रुपये लागेंगे। अरे या तो इतनी बचत करा तू। ऊपर के समझाऊं थी मैं थमने? थारे मुंह पे थोड़ी बहुत शर्म है कि नहीं? तू डट जा। जमा बेच खाई। तो भाभी, हम क्यों उड़ावां? हाँ, बर्थडे पे तो मैं तेरे मुंह पे मार दूंगी, जाके पड़ेगी 100 कोस दूर। डट जाएगी। ए उद्दी। 100 कोस दूर, रुपये दे ना। दे राखे भाई, इतने इतने रुपये ना होया करे। इनमें बिजली ना पड़े, साथ पड़ दियो को छोरी, अच्छा कोन लागे। तो 2000 के गिफ्ट आए के बकवास करने लग रहे। और बच्चे की उल्टी ले देंगे। भाभी, सारी छोरी देंगी उस तै, सारी जाना जरूरी कोन्या। हाँ, हम तो हमारी रिश्तेदारी भी कोनी नहीं मानते रुपया के चक्कर में। अब पीसे लग गए, थारे आड़ा जन्मदिन भी बनाएंगे। ले रुपये दे ना, लड़ेंगे, छोड़ दे फालतू के। अरे, ये बहू तो एक एक रुपया बचा के न बावली हो रही सै, और तू उड़ान पे, नो बता, आए, तमने शर्म आनी चाहिए। माँ। दो जने तो बैठे हैं निठल्ले। सोच दे घेटिया। यो एक कमाऊ सै। खप्पर भरनी। चल, हैं? माँ, भीतर चल। शर्म ना आंदा इन्हें। चल। हम चेड़ी सी, हाथ ना ला मेरे। हाँ, चल तो, भीतर ना ले। भाई, नू बता, शर्म ना आवेगी? शर्म तो आओगी। खाली हाथ जाओगे। नू बेरा, जी साइन का मांगने जरूरी है, हैं? भाई, हम कई देर की बाट देखण लाग रहे थे। उड़े जाके ना सिकंदर भेज दियो, मैं तेरा गिरवा दूंगा किसे पे, ठीक है? ठीक सै भाई। अरे इसका मत मांगे रुपये, माँ खड़ी हो, तेरी भाभी खड़ी हो, देख लिया रे, एकला हूँ जब मांग लिया रो। ठीक है। मेरा तो सारी बातें बेबे। काका, मन्ने तो थारी बातां की सदर सै कोन्या। एड्रेस बता दियो, घर बता दियो, गांव पता बता दियो, थारा बेटा देख के आओगा जाके। बेटा, दो घूंट के मार ले हूँ, तमने तो मेरी बात का यकीन है कोनी। या बात कोनी काका। और? इस दो घूंट की वजह से बाहर सबकी तो इज्जत खराब हो रही है थारी, कोई इज्जत ना करता तो सुथरा घर कित तै मिल जाएगा थमने? तो हमें इज्जत ना करोगे तो बाहर के कौन करा बेटा, नो बता, हैं? ये पाछा सुथरी ढाल बैठा कोन जांदा तेरे इधर, तू रिश्ते की बात करके आओगा, क्यों जुल्म कर रखे हैं काका तने? अरे प्रवीण, इसा घर देखा है, नु छोरी राज करेंगी। और तो और देवर, नू भी कहण लाग रहे हैं, मतलब रुपया का भी जुगाड़ कराया, या है बड्डी बात है। बेटा, मैं सारी प्रोग्राम फिट कराया है, टेंट आला, हलवाई। आया है। कदे अपनी जोड़ी के टोह आया हो, न्यू भी बता दिया हमने। परवीन, तू आडी बात ना करया कर सारी बात। आडी बात के करां हाँ? कति बेवड़ा ला लिया तुमने तो मैं मेरे। बेवड़े में भी कसर रह रही है के? देख ले मौसी। इसका पौवा पा होगा गोज में इब भी। ये हरकत दिखा कोनी इसकी। तू तो चुपे रह। हाँ, चुपे रह। तन्ने मेरे ताई कही थी ना, सारा काम फिट करया मैं, इसा हो रहा था ना, राम ऊपर तो उतर के आ रहा है। हाँ। ब्याह भी फिट कराया कि नहीं, और बता दे हमने। हाँ, सारा काम फिट करया मैं। देखी जा भाई, के के फिट करके आया से। अरे मैं कहा, अब सरपंच के भाई ने, मन्ने इतने लाख रुपये चाहिए, न्यू बोला, तू कदे ही ठा ले जाते। बावली, मेरा याराना बहुत तगड़ा है, तन्ने के बेरा, घर ते बाहर ते लिकड़ती कोनी कदे। हैं? मेरी बेटी चांद वर्गी है, और चांद वर्गे छोरे देख के आया हूँ। न्यू कोनी कंग ल्या के दूंगा। तो फिर न्यू तो बता दे, के कुछ करके आया है तू ही भाई? भाई, मैं मेरी तरफ से पक्का करया। बस एक के बात है, मैं मेरी पक्की पेचा चला। 100-100 रुपये दे के, 100-100 रुपये दे के मैं तो उनका सर पुचका। लिकड़ गए थे तेरी गोज में तो 100-100 रुपये। क्यों? दो पौवा के चले गए वहाँ। वे तो न्यू आते रहेंगे, बालक कितना होंगे बावला, न्यू इसा बावला ना समझा मैंने तू। कै दिन का के कुछ करके आया है, बता तो दे बे। अगले महीने की 5 तारीख का करया मैं फाइनल भाई। हे भगवान। तो घणे दिन रह रहे हैं, सारे 8-9 दिन रह रहे हैं अगले महीने की 5 तारीख। तो फिर के बिजली पड़ जाएगी, अगले न्यू बोले हमने जल्दी है, छोरा जागा बाहर देश में फिर। फिर कम से कम न्यू तो देख लेंदा, इसके दो भाई से, भाभी से, माँ भी से, हम भी देख के आवां हो, दाऊं सुथरी ढाल घर बार देख के आवां हो। ओहो। बोलां हो, बतलावां हो, छोरा ने न्यू बुझाऊं, के करें, के नहीं करदे। और हम आंधा ने, बहरा ने, सारा देश जाने भाई, मेरी बात सुन। चार गुणा दिखा है यो पौवा मारे पाछे। परवीन, न्यू समझ ले तू, कैश तो मिले कोनी, लकड़ा ते हलवाई बुलाना पड़ेगा। न्यू कह भाई लकड़ जला और प्रसाद बना। सारे सौदा तय करना नहीं पा जाना पहले दिन, तो मेरा नाम ना मानिए। अरे प्लाट में क्या तरह है भाई सारे, के बात होगी सी? भाई तेरे ते बात करण खातर आए हाँ बेटा। किमे बात भी उड़े बता दो, अगर ना को पाड़ा था। बात या है, लो मैं बता दूं, माँ तो घुमा फिरा के बोलेगी। काका दाऊ घर परिवार देख आया है, थम भी देख आए हो जाके, थारे भी जच गया है। खुद कह रहे हो ना अपना मुंह तै घर परिवार बढ़िया हाँ, है। बढ़िया है। और काका ने रुपये भी जचा लिए हैं खुद। अगला खुद कह रहा है 10-12 लाख रुपये मैंने जचा दिए भाई। तो इब थमने बीच में कूदण की जरूरत कोन्या, बात या है। तो मैं के कूदूं बीच में, मैंने के कर दिया? तो बड़े बड़े टेंडर ना ठाइए, ठीक है? हाँ। एक बटेऊ सरकारी नौकरी लाग रहा है, अर एक प्राइवेट लाग रहा है। काल नै अगले मुंह भी पाड़ के खड़ा हो जा, मां भरोसा कोनी किसे का आजकल। हाँ, पाड़ेंगे। अरे इसे आदमी ना मुंह पाड़न वाले, ठीक है? तो चल। कोई बात ना, इसे थम भी ना बनियो, हाथ जोड़ के कहा हाँ, कदे काल ने भाण कोई डिमांड टेक दे तो मैं पूरी करूंगा थारी बाह पाटे, इसा काम ना करियो। अरे तो के रह गया? रिश्ता फाइनल हो गया, रुपये चाचा ने बात कर ली, रोला के रह गया? हाँ, तो हम भी न्यू कहना चाहवा हाँ, जितने तेरी सोड़ है ना, उतने ही पां पसारिए। बाहर काटेगा तो जाडे मरेगा। परमात्मा बहुत तावड़ा बण्या करे तू। डट जा भी तू, सांस ले ले। तो थारे समझ में कोनी आ रही के? अरे तो आएगी, के करोगे? मन्ने किमे कही सै माँ? बेटा, ये ठीक कहे, तेरे भले खातर कहवा है। तेरे चाचा ने सारी जिम्मेवारी ले ली, आप करा पीसे धेले की तैयारी। हाँ, तेरा इतना ऐसा गाड़ी लेके चला गया, देख आया, बस। गैल तो जाना ही पड़ेगा माँ, इस बात का तन्ने बेरा। देखो, गैल जाओ। छोरा तो सै कोनी। मेरी बात सुनो, गैल जाओ, सारी चीजां में आगे रहो, दोनों भाई हो, थमे फर्ज निभाओगे। पर मैं बस या कहूँ, ज्यादा हवाबाजी करण की जरूरत कोनी। थारा होगा दिमाग खराब। 10-12 लाख रुपये कह रखे हो, बहुत से। ठीक से। दाऊ सुथरी ढाल। अरे थोड़ा जिक्र किया है रुपया, मन्ने कही सै, मैं रुपया लगाऊं, अगले सब सारा सिस्टम कर रखा तैयार चाचा ने। कर दोगे, मैं न्यू कहूँ, डट जाओ, बस रहने दो। थारा आगे जिक्र होना है बस बाकी। चल, बेहुदी बात कर। यो कोनी मान्या करे। उसके बाद ये काम की बात सुने। यो कोनी माने, यो अपन ली करेगा, मन्ने कोनी करे यो। मैं तो आगे पाछे सूं कोनी, ठीक से। तू तो नू भी कोनी, तने तो क्यां की टेंशन है कोनी। मैं क्यों लूंगा टेंशन? सारा बोझ इस छोरे का सिर पर धरया से। मैं माँ जब भी तेरे तै कहूँ थी, तू अपने खाते में रुपये गिरवाया कर। आहो, गिरवाएंगे रहेंगे। इन्नू भी नहीं बेरा पटेगा, कद कढ़वा लिया होगा, कद के कर देगा। ये बेरा ना क्यां क्यां की चाबी ले रहा से इतनी, उरे गिर गया। ले तू कोन जा पे, काच्या ने भी खाण हो रहा से। उबाल रखे काकी। हाँ। हाँ बेटा। ये आलू काटे जाइए। तो के काटू नू और बता दे। माँ, कै दिन रह गए ब्याह के, ना तो लहंगा आया, ना सूट सिमे का दे। तो बेटा, रेडीमेड चाले से और उनका फिटिंग मरवा के पहर लियो, के तावल लाग रही से? रेडीमेड के फ्री में आऊंगे माँ, वो बाबू ने रुपये भी ना दिए इब ती। बस बाबू का तो जिक्र ना करो, उसने तो मेरे कर्म फोड़ दिए, और नूना मेरी बेटियां के। अरे फिर काकी न्यू तो देख ले, दो दिन ब्याह के रह रहे हैं, के के ले आओगे? कुछ भी तैयारी ना हुई है माँ म्हारी। फिर तुमने बात कोन करी बेबे काका गैल? कही थी, नू ला लाऊंगा बेटी। तो काका तो टकराओ, काकी के ले रही है? बाबू तो के कहवे भाई, तड़की जावे, सांझ ने बड़े है मूत पी के। छोरी सही कह से। बाप न्यू होया करै सुध बुध, उसनै सहे कोनी, उसनै दारू तै ए मतलब राखै सै। फिर काकी, ब्याह का तो देखणा पड़ेगा ना, उसनै न्यू देखणा चाहिए, दो दो छोरियां का ब्याह है, कुण देखेगा? वो ना देखे बेटा कुछ भी, ठीक है? मेरा तो दिमाग खराब हो रहा सै। ठीक सै, फिर चालण दो, जुकर चाल रहा है, हो जाएगा आपे। आ जाओ भीतर, आपे स्वीकार है। के भड़क लेणी, आप ना लेंगे भड़क। ठीक सै, चल। हाँ भाई, या भी खाली होगी, या भी सरपंच के भाई ढाळ धोखा देगी। के करूँगा मैं? के रहेगा अपनी बेटियां का, समझ में नहीं आती ना राम। ले भाई, और आज तो पूरी बोतल खैंच रहा है। काका। प्रवीण। जमा तो शर्म कर ले, न्यू देख ले, दो दिन ब्याह के रह रहे हैं। अरे। तेरै कती ए शर्म कोन्या, अर दिन धोळी बोतल पी के लोट गया तू। सरपंच के भाई की शर्म भाजगी भाई, ये अंदर बैठ गया वो। सही करया, बढ़िया है। न्यू होणी थी तेरी गैल, बेरा था मन्नै तो। अर ले ली तेरा नर घर कान हो ले। कोनी जाऊँ घर नै मैं। और है, याड़े पड़्या रहेगा। अरे छोड़ दे वरना था। खड़ा हो। खड़ा हो ले, चाल है घर, चाल के मैंने के मैं समाधान होगा। के समाधान होगा रे? तू खड़ा हो ले, खड़ा हो ले। मत ना लहू पीवे, क्यों तन्नै मैं छोरी मरण जाण ला रखी है? मन्नै तेरी काकी पीटेगी भाई रे। वो ना पीटे, चाल हम सारे रहे, क्यों पीटेगी काकी? खड़ा हो। दे मन्नै भी कह रहा, मेरे पे के तेरा वजन उठा है? चाल। ना, मैं बोतल भी दे आराम तै। आराम तै है, आराम तै भाई। बैठ जा। ओ, ओ, मर गया चाचा, भाई। अरे, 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 अरे। क्यों ना करता, क्यों ना? रहण दे तेरी। ये हो गया। मैं तो खुद ही मर गया। क्या कर लिया था? पकड़ के रेस लगे रहा, नाली मर गया मैं। अरे था मैं तो। कुलदीप। सत्यानाशी। काकी। काकी क्या संभाल थी? आग रखा भाई। बैठा हो ले, पड़ ज्ञान दे भाई। अरे लुगाई कोनी काम की। मूत पी लेना गधा का। फिर आगे के? चुप हो जा। पजामा के मांय आग रखे बेबे। के बिजली पड़ गई? देख ले इसकी हालत, देख ले। नाली मोरिया पड़दा है। अबे। जिस बात का डर था ना, वाए होगी। वो सरपंच का भाई तो रुपया ना नाट गया। अर बोतल खाली करे, उड़े पड़ा था गाल में। उस दिन तो है ना, वो न्यू कहता भाई, दारू की कसम, पूरे 12 लाख रुपए दे दूंगा। तेरा हाथ जोड़ूं सूं, किमे तो शर्म बरत ले। मैं दो दिन ब्याह के रह रे छोरी आगे। भाई। तै भी दारू पिया हांडै है। पीछे नाट गया, मैं के करता कुलदीप, दारू पीने और के करूं बता मैं। मैं अब कित को बड़ूं। तू मर जांदा ना, तुम्हारा नू सबर होंदी। बेटा, दो दिन ब्याह के रह गए, के मुंह दिखावांगे? छोरियां पीले हाथ कर दिया रे। इसका कोई शर्म कोनी, चाहे सारे मर जाओ। देख इसकी आंगली दिख सके। चुप हो जा। कोई ना मौसी, रो ना। भाई, भीतर आ जा एक बार। माँ, तू भी आ जा। काकी, तू इसने संभाल। अरे, घेर दो बांध के। चाल माँ। मेरी बेटी ब्याह हो जाएगा भाई। भीतर आ जा, इसका ना देख। ब्याह बिगाड़ेगा यो, सत्यानाशी। हम ठेकेदार ना बनो भाई रे, मैं और किते जाके पीसे लेके आऊंगा।